दरत हाणे तो भी हलिया हिन दरत हाणे तो भी हलिया ठाणे को सुभान अल्लाह सही मतो आहे हिकड़न जो तो आहे हिकड़न जो तफरियो दस्तगीर उन्हन के कयो आहे चवन तासांजो मुर्शिद को से आजम सर सर नन जी दावत लियो भी हलिया इन दरत हाणे सही शायर तनाया पर गुलाम आया सही मां भी आया तेरी किस्मत जो खुलियो मिलियो सैयद गुलाम सा झोला झलिया इन दरत हाणे तो भी हलिया समझ फिर बे औलादन के औलाद अता फरमा बे नमाजन के पक्को नमाजी बना बे हयान के हया वारो बना बहु जे बच्चन जो वास्तो थे असां सभिनी जी पारत दुआ कबूल मदद रसूल अजमईन में रहमत कया ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। जेके तव्हां बीठा हो बहु जो बच्चो सभी अर्ज कबूल कियो हाँ में वेही रहो वॾी महिरबानी हेॾे अंदर थी वियो त बि सही आहे अॼुकल्ह हेॾे ॿाहिरि सर्दी आहे तकलीफ़ माफ़ कजो नंढड़ा छॾ तस्वीरुनि खे अबा अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन लाउडोर हिते छॾे बस वॾी महिरबानी तू बस परते चांहि जो प्यालड़ो पी बस हाणे लाउड खे हथ न लाजो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या मुर्शिदी या रसूलल्लाह हातिमुन नबिय्यीन शफीउल मुज़नबिय्यीन अनीसुल गरीबीन रहमतुल लिल आलमीन इमामुल अव्वलीन वल आखिरीन आलिमुल अव्वलीन वल आखिरीन सय्यिदुल अव्वलीन वल आखिरीन अल्लज़ी कान नबिय्यन व आदम बैनल माइ वत्तीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व शुहदाइहि व उम्मतिहि अजमईन अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम उलमाए कराम सय्यद सादात महबूब जे आशिकन के दस्तगीर जे गुलामन के अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। बेटा साईं अहिड़ियूं कचहरियूं कॾहिं कॾहिं थींदियूं आहिनि ऐं हिन कचहरीअ में भाग वारा ईंदा आहिनि बेहद शुक्रगुज़ार आहियूं जिन दोस्तनि ही प्रोग्राम करायो आहे जनाब मोहतरम फकीर मोहम्मद जलालुद्दीन कादरी मोहम्मद इसाक गबूल कादरी हाजी अब्दुल गनी गबूल ऐं सॼे ॻोठ वारो मीरो खान गबूल जे ॻोठ वारनि जे लाइ दुआ कंदा अल्लाह साईं अव्हां जे बच्चनि खे आबाद फरमाए ॾाढा आमीन तो चओ बेटा साईं अहिड़ियूं कचहरियूं कॾहिं कॾहिं थींदियूं आहिनि ऐं हिन कचहरीअ में भाग वारा ईंदा इन नंढड़नि खे चओ त हिननि खे चुप करे वियनि हे जेके इहे साम्हूं
बरोज के बारन जो चुप हो जण ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे पर चवे न एहसान कयो दस्तगीर जी दुआ थी न मिठा साईं जेके भी तव्हां पिरीअ जा नौकर आया हो तकरीर गौर सां ॿुधो जेको भी दस्तगीर जो यारीअ में रुगो ख़ुशि थींदो आहे उन जा भी कम थी वेंदा सॼी जमात हेॾे ॾियारे महबूब सुबानी कुतुब रब्बानी शहबाज लामकानी सैयदना मुझे मुर्शिद अब्दुलकादर जीलानी सारे वलियन जो सरदार जिया नबिन में तो असा जो नबी आ ये वलियन में मुझे मुर्शिद दस्तगीर सवा लख नबिन में अल्लाह ताला उन्होंने नबिन के मोजज़ा ॾेई करे मोकिलियो असांजे नबीअ खे अल्लाह ताला मोजज़ा ॾेई न मोजज़ो बनाए करे मोकिलियो इन सवा लख नबिन में जिया तो असांजो नबी बेमिसाल ऐं ॿियनि वलियन खे अल्लाह ताला करामतूं ॾेई करे मोकिलियो ऐं मुंहिंजे मुर्शिद खे सारो करामत करे मोकिलियो दिल ठरे वा त सुभान अल्लाह वजवा दुनिया जे लालचन में भी तव्हां निकरंदा हूंदो हिते सी कोन थो अथव हिते तो सी देवा थोरो ॾाढा सुभान अल्लाह चओ ॿुधो मुंहिंजे मुर्शिद दस्तगीर खे लाउड अॼु ॾाढो तव्हां भलो आंदो आहे अल्लाह साईं तव्हांखे वधाईंदो अहिड़ा लाउड वारा आणींदा कयो इजाज़त चओ त तो 3 तारीख़ ते लाउड भलो कयो तकरीर न थींदा हा हे साॻो लाउड हिनखे हिन महिल ख़र्ची ॾेई छॾिजां ठीकु आहे नी हाणे हेॾे होॾे ॾियारियो महबूब सुबानी कुतुब रब्बानी सॼो करामत थी आयो हलण करामत खाइण करामत पीअण करामत ॾिसण करामत ॿुधण करामत वारनि खां वठी पेरनि ताईं करामत थोरो ज़बान खे ताले खे छॾेसि जंहिंजे करे नबियुनि जे सरदार जे करे ज़बान मिली अथई ऐं उन जे बचन जे सदको ज़बान खे बंदि बि उते था कनि मुंहिंजे नबीअ पाक जा लाडलो पिरीअ जा नौकरो जे करे तव्हां में अहिड़ी वफ़ादारी आहे पंहिंजा कमदारियूं छॾे सीअ में अची वेठा हो त जंहिंजे यारीअ में आयो तो सघो कहिड़ा हिसा वधीक वफ़ादार महबूब सुबानी कुतुब रब्बानी सैयदना मुझे मुर्शिद अब्दुलकादर जीलानी महबूब जो बच्चो बोली मनी रमा साईं के लफ्ज़ ॿुधण जो इजाज़त फ़कीरा महबूब करीम जॾहिं विलादत बा सादत थी त अचण सां तवजाए महबूब करीम कायनात जे सरदार अचण सां सिर सजदे में रखी महबूब सुबानी कुतुब रब्बानी सैयदना मुझे मुर्शिद अब्दुलकादर जीलानी जी भी विलादत थी त यमन सां रोज़ो रखियो थोरो वॾे आवाज़ महबूब सुबानी कुतुब रब्बानी मुस्तफा जो बच्चो
कायनात के सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाता अब्दुलकादिर जीलानी उठी मुसा भाकर दिल खोले सुभान अल्लाह उठी मुसा भाकर गबरे फकीर ने गाते तवज्जो करो मुझे मुर्शिद जो चले त मां पाजे नाले रसूलुल्लाह सा भाकर पातो अल्लाह करे दस्तगीर जे यारी जो सदको उहा घड़ी थे जो तो असा जो अखियूं हुजन सामो चेहरे वडो हा जो कलंदर था झुकन तो असा छायो कलंदर था झुकन तो असा छायो